जौनपुर मेला में आए हुए सभी दर्शनार्थियों का हार्दिक हार्दिक स्वागत है। देखी एक जना का पति यही मेला में हेरा गिल बड़े। देखे नवरात्र के मेला आइली भीड़ लगल रहे रेला। जिला जौनपुर बीचे बलमा मोर हेराइले माई, तो जिला जौनपुर बीचे बलमा मोर हेराइले माई। हेराइले माई, हेराइले माई, हेराइले माई, ना देला दिखलाई। तो जिला जौनपुर बीचे बलमा मोर हेराइले माई, जिला जौनपुर बीचे बलमा मोर हेराइले माई। थाना में गईली FIR लिखावे तो कहले दरोगा जी हुलिया बताव। गोरा बदन बा कि सांवर बदहिया लगे एगो फोटो हो खेत लियाव। तो फोटो के देखनी तो कहने थानेदार साहब कमीशन द हमरा के खोजे के संती। रक्षक ही भक्षक बनल जात बाड़े न जैती लगे गर जो पहले ही जनती। किने खातिर गईली केला 400 चौराहा पर अकेला। तो लागे डगर बाटे ओहि जैसे भुलाइले माई, लागे डगर बाटे ओहि जैसे भुलाइले माई। हेराइले माई, ना देला दिखलाई, हेराइले माई, ना देला दिखलाई। तो जिला जौनपुर बीचे बलमा मोर हेराइले माई, जिला जौनपुर बीचे बलमा मोर हेराइले माई। सागन से लेके किराकत ले खुजली न मरिया हूँ मैं दिहले बलमुआ दिखाई। होके परेशान मछली शहर बदलापुर गईली, ओही जे भी राजा हमके दिहले ना दिखाई। इतने तू एहसान कर दे तू हम पे कि कौनो तरह मिल जा सैया हे माई। तो साजन जावेद सुन ला पुकार, खड़हर बाटे घर हमार। तो मुफ्तीगंज में नहीं राजा मोर भेटाइले माई, मुफ्तीगंज में नहीं राजा मोर भेटाइले माई। हेराइले माई, ना देला दिखलाई, हेराइले माई, ना देला दिखलाई। जिला जौनपुर बीच बलमा मोर हेराइले माई, जिला जौनपुर बीच बलमा मोर हेराइले माई। सोचनी कि हमके घुमई है ई मेला न जनली विपत्ति जिंदगी में आई। कौनो कृपा कर दा हे मोरी मैया की कौनो करना जसैया ए माई। जिंदगी भर पूजा पाठ हम करब, सुबह हो शाम हम आरती देखाई। गर जो बलमुआ भेटा जइहे हमके त जोड़े जोड़े नरियल या चुनरी चढ़ाई। लागल मन में इहे आस बाटे तोहरा पर विश्वास। फेरा नजरिया बाटे जिंदगी मोर घबराइले माई, फेरा नजरिया बाटे जिंदगी मोर घबराइले माई। हेराइले माई, ना देला दिखलाई, हेराइले माई, ना देला दिखलाई। जिला जौनपुर बीचे बलमा मोर हेराइले माई, जिला जौनपुर बीचे बलमा मोर हेरा।